अरे के करके छोड़ेगा, लिया नै, इतने या पतंगी बूझेगी। तो सारा रुक्या पड़ा था बाबू, ये गज मार के पाणी करके तो ल्याऊं। इनके बस की बात कोनी, कदे टाइम पै ना काम करे भी सै। इस कस्सी का धोरै के नाश ठा राख्या है, जणु दोबारा बरतणी ए कोनी। माँ, ये ताने देणे छोड़ दे, काम तो काम के हिसाब तै होगा। हो गया बाबा पाणी, दिया। जी तो इसा करै बेटा मेरा, तेरे कस्सी की मूंदे मारूं सिर कै मैं। जी नै ना मिचाया कर माँ। जी नै ना मिचाया कर माँ। देखिए। अरे तेरे के हो गया इबे? क्यां तै रोवै है? ताऊ, मैं घेर में बुग्गी की माटी तारूं था, अर बेरा नी कौण आ गया, मुंह ढकी नै लात अर घूंसे मारे मेरै। संदीप, तन्नै लत्ता उघाड़ के कोए आंदा जांदा भी तो देख्या होगा। भाई, मैं तो बेहोश होके पड़ गया था। उड़ै जोनी आया, उड़ै पाणी पुणी प्या के, अर जब मैं सोधी में आया हूँ। हे भगवान, जमा ए डूब गे बेशरम, कौण थे इसे, उननै जाथर भी ना देख्या। जमा ए शर्म कोनी आंदी, गरीब के बाळक नै न्यू मारया करैं सैं। माँ, यो घाट कोन्या मिंडक सा, इसनै किसे गैल टिकली करी होगी, उसनै भर दी इसकी सोड़ सी। गुमड़े बरगे मुंह आली, फालतू बोलण लाग री। आग लग तो लाग्गी, अर तू के करै है? घां नै कुरेटै है। संदीप, तू चिंता ना कर भाई, तसल्ली करांगे। अर तन्नै न्याय दुआवांगे, किसनै मारे तेरै। इस पे विश्वास करोगे थम? तो जा सै कोनी भीतर, मारूंगा कान के नीचे। अरे थम आपस में क्यों खुंड बजाओ हो? जिसनै मारे सै उसनै पकड़ो। तो घालांगे तसल्ली, छोड़ां कोनी। संदीप, तन्नै किसे पे शक सै के? ना भाई। कोई बात कोनी बाबू, थम यो कोई घूंट मारो। भाई संदीप, चल तन्नै डॉक्टर के ले चालूं, के बेरा कितनी चोट लाग रही होगी, एक्सरे एक्सरे करवावांगे। चल भाई। दाऊ दिखा के ले आइए। ठीक सै। दुनिया की शर्म नहीं भाज रही है जमा ए, हैं? के बतावां भाई। यो के डिजाइन ठा के ल्याया सै तू? जणु छोरियां की पजेब सै। अरे कोई मर्द माणस आला काम भी कर लिया करे। किसी बात करे बाबू, ये धोनी नै अपनी कोठी पे लगवा रखी है, गूगल पे सर्च करया है, जब मिल्या यो। लवै धोरै तो मिलदा भी कोनी यो, दिल्ली जाणा पड़या है। कड़ै बात मारै बाबू। अर छोरा लिया है नै, बाळकां की रिया में रह रख्या करो, बिसराया ना करो सारी हाण। अच्छा, बावळा सूं मैं, गाम नै न्यूए सरपंच बणा राख्या सूं, सारे गाम के फैसले करूं। राम राम सरपंच साहब। राम राम पवन। हाँ भाई बोल। देखियो सरपंच साहब, गरीब के ऊपर अत्याचार हो गया, किसे नै मारे, अर बेरा भी कोनी कौण सै। अरे तो किसे नै मारे भी तो होंगे। अरे संदीप, तेरै कोए मार ग्या अर तन्नै बेरा भी ना पाट्या? मेरा तो मुंह ढकी जी, इतने मारे हैं लात घूंसे, अर मैं तो बेहोश हो गया, मन्नै कोनी बेरा कौण था अर कौण नहीं। अर जी चालो, रिपोर्ट करके आऊंगा थाणा में। ओ बावळे, इतनी छोटी छोटी बात पै थाणे में गए, तो मैं गाम का सरपंच सूं, बदनामी हो जाएगी। तू चिंता मतना करे, मैं देख ल्यूंगा कुण दाना पैदा हो रहा है, जिसनै तेरै मारे हैं, छोड़ूं कोन्या अगले नै। अरे एक बात और जी, यो तो थाणे में जा था, लेकिन मन्नै बेरा के कही, गाम का राजा हो सरपंच, पहले थारी राय ल्यांगे, अर फेर थाणे में चालांगे। जै थम नाटो हो, तो बोल भाई संदीप, टाळ कर द्यांगे। भाई, जिस तरह थम चाहो ना, न्यू कर ल्यो, मैं तो थारै गेली सूं। अरे गाम नै सरपंच बणा राख्या सूं मैं, सही न्याय करूंगा, टेंशन मत ना ले तू। अर सुणै है? हाँ। 500 रुपये काढ के दे दे इन्हें, गोली दवाई ले लेगा। ठीक है, क्या? देख ले कितना बड़ा दिल है। शुक्रिया दाजी। भाभी, के बात होगी, घबरा क्यों रही है? देख, तन्नै एक चीज दिखाऊंगी, उसनै देख के तू भी घबरा जाएगी। के है इसा? यो देख, अक्षय संदीप नै पीटण लाग रहे हैं। या वीडियो तन्नै किसी और तै भी दिखाई है? ना, बस तेरे तै ही दिखाई है। इसका मतलब संदीप ठीक ए कहवै था। तू एक काम कर, इस वीडियो नै इब्बे डिलीट कर दे। डिलीट क्यों कर दूं भाभी? किसे गरीब नै न्याय नहीं दिलाऊं? थाने में दिखाऊंगी ये वीडियो मैं। जिसकी तू वीडियो थाने में देण की कहण लाग रही है ना, वो सरपंच का छोरा है। कोर्ट में तै वापिस आ जाए, तू थाने की बात करे है। तेरे तै ज्यां तै कहूँ हूँ, वीडियो नै डिलीट कर दे। तो भाभी, न्यू अन्याय आपां कद लग सहन करांगे? इसका मतलब तो ठाडे जीवांगे बस। तन्नै वा कहावत तो सुणी होगी, जिसकी लाठी उसकी भैंस। और तेरा भाई तो छोयला सै ही, वो किमे कर बैठेगा। चल रोटी खा ले, तू रोटी खा लिए। चल। सोचे ना इब घणी। के बात हो, छोरी की चिंता कोनी के तन्नै? किते छोरा छारा देख ले कोई। अरे मन्नै सारी चिंता है, छोरी की पढ़ाई तो पूरी हो लेण दे, फेर रिश्ता भी करांगे। जिस माँ बाप की बेटी स्याणी हो जा ना, उसनै रात नै नींद कोनी आवै, अर तू सीळे चूल्हे बैठा है। ए माँ, एक चाला हो गया। क्या हो गया? देख, वो संदीप न्यू कहवै था ना, किसने मारे, किसने मारे। हाँ। यक से मारण लग गया, देख, और या वीडियो वायरल हो रही है। ए भाई, रोया क्यों? इसने कड़े लड़ने क्यों मारे भाई छोरा का? के बेरा? फिर तो हम गए थे सरपंच के, उन्नै कोई जवाब कोनी दिया। मैं संदीप नै सरपंच के देख गया ना, तो अक से करड़ा करड़ा जरूर देखै था, फेर न्यू कोनी बेरा था अक इसे नै मार राखे इसके। इब सरपंच धोरै जा और उसके मुंह में गोबर दे, के करया उसके छोरे नै। सही बात सै, जै और कोई मार देंदा उसके छोरे के, तो वो तो सजा दिवा दे पूरी। बाबू, एक बात तो देख ली, गाम में ठाडे माणस जीवेंगे। देख, मार दी, अर बात का बेरा कोनी लागण दिया। इननै तो भाई वो काम कर राख्या, भला ठाडा मारै रोण दे नै अर खाट खोस ले सोण दे नै, सरपंच के तो वो काम सै। या तो ये वीडियो वायरल होगी, यो बेरा लग गया, सारा गाम में जिक्र हो रहा है। छोरे के लिए न्याय होना चाहिए भाई। एक बात और बताऊं बाबू, वो रामफल मिल्या था मन्नै, बोला गाम नै इकट्ठा करके ना और सरपंच की बेइज्जती करांगे। फिर सही कहा है वो, कर ले क्यों ना, थारे के गोड्डां आंसू आवैं हैं। बात सुण, जब पंचायत में न्याय नहीं मिल्या ना, तो पुलिस नै बुलावांगे अर थाना में पकड़ाऊंगा। इस तरह आळां नै तो इसी सजा दिवाओ भाई, अक आगे किसे का बाळक नै ना सेधै गरीब नै। चिंता ना करो माँ, इब तो खेल शुरू होया है, देखो अंत के होगा। ठीक सै, जाऊँ बाबू मैं? ठीक। हाँ, ध्यान तै, एकला बुराई ना लिए, गाम राम नै गेली कर लिए। थम मन्नै बावळा समझो के? बावळा ना समझदे, आजकल धोखा करदे बार कोनी लांदे लोग। सारे गाम के मेंबर अर जो मुखिया है ना, वो है जो मैन मैन सै, अर उड़ै सरपंच बैठेगा। मजा तो जिद आवैगा, सरपंच की नाड़ नीचे न्यू हो जाएगी पंचायत के में। थम भी चले जाओ ना फिर, थम के आड़ै बुलाओ हो? मेरा गुस्सा इसा ए है, किमे बोल्या जा खामखाई नै। किमे दिक्कत कोनी, चाल पड़ो फिर भी। चाल, ना मानदा तो। आजा तो। भाभी। के बात होगी बे? चाला हो गया। जो वीडियो तुमने मेरे तै डिलीट कराई थी ना अक्षय आली, वा वायरल होगी। भाई दिखाण लाग रहा था बाबू तै इब। अर मन्नै तो कसूता डर लागै है, इब के होगा भाभी? तू मन्नै न्यू बता, वा वीडियो मेरे अलावा तन्नै किसी और ताईं दिखाई थी के? वा वीडियो बनाए पीछे तो मैं सीधी कॉलेज में चली गई थी अर घरां आंदी तेरे तै दिखाई थी अर तन्नै डिलीट करवा दी थी। तेरे फोन में डिलीट कर दी थी ना तन्नै जद्दे? हाँ। फिर तू क्यों भड़क ले रही है? भाभी, मेरे तो टेंशन हो रही है, कदे कोई दिक्कत तो नहीं हो जाएगी? किमे दिक्कत ना होवे, बस तू अपनी जुबान पे ताला राखिए। घर कां के आगे भी तन्नै न्यू नहीं बतानी, तेरे फोन में वो वीडियो थी, समझ गई? हाँ। बाकी मैं तेरी गैल सूं, किमे कोनी होवे, और तू घबरावे ना, ढंग तै रह्या कर। ठीक। जा। अच्छा, शाम हो गया। सरपंच साहब, बोलते कोनी, नीची गुद्दी करे के हो है? देख लो जनाब, न्यू कहा करैं, खेत बाड़ नै खा तो रुखाळी कुकर हो। हाँ भाई, तेरी के दुश्मनी थी इस गेली? क्यां तै मारे तन्नै? ताऊ हनुमान, मैं एक छोरी तै प्यार करया करता, अर मेरी अर उसकी बहुत निभ्या करती। इसने के करया, उसके घर नै जाके बता दी। इसकै मारूं नहीं तो इसकी आरती तारूं। भाई, और के करूं, नहीं बताऊं तो। मेरा दोस्त की बाहण थी, इसी ए तो बाहण उसकी, इसी ए मेरी। अरे गाम की गाम में इसा काम करे, शर्म कोनी आई तन्नै? साहब, इसनै ले जाओ और सजा दो। देख लिया होगा, करवा दी होगी बाबू की गर्दन नीची। अर इब गाम राम नै बेरा पाटैगा अक इसकी औलाद इसी है, तो ये आंख्यां में आंख मिला लेगा के? तन्नै तो आज मेरा दूध लजा दिया। न्यू बता, जब औलाद इसे काम करेगी, तो गाम के के फैसले करेगा यो? शर्म आणी चाहिए तन्नै। जो भी करया है ना, बहुत गलत करया तन्नै। अरे, गरीब आदमी के मारे, तन्नै शर्म नहीं आई? औलाद कहते भी शर्म आवै तै? बेशरम है बाबू, कितना ही समझा लो इसनै, मानै कोनी यो। संदीप, यो तेरा गुनाहगार है बेटा, गलती करी है इसनै। अर जनाब, इसनै ले जाओ मेरी आंख्यां स्यामी तै, अर जो भी सजा बणै ना, इसनै दवाइयो। अर एक बात और कहणा चाहूँ जनाब, इसमें अर और मुजरिमां में कोई रियायत नहीं होणी चाहिए। कदे न्यू सोचो अक यो सरपंच का छोरा सै। किसी बात करो बाबू, माफी मांग ले इस पै। अर ताऊ, इसकी तरफ तै मैं गलती मानू हूँ, पैरां में पड़ जा। देखा के है? गलती होगी भाई। कोई बात कोनी भाई, बड्डा भाई है अर छोटा का मार ए दिया करै। अर सरपंच साहब है, पुलिस में ना ले जाओ, याड़ै फैसला कर ल्यो आपणा। क्यों, इसमें थारी भी बेइज्जती है अर म्हारी भी बेइज्जती है, आगै और बात बढ़ेगी, याड़ की याड़ खत्म कर द्यो। दिखै है? अरे दिखै सै के, के कहण लाग रहा है यो? आगे तै ध्यान राखिए ना, जी तै मार दूंगा। ठीक सै बाबू, होगी गलती मेरे पै। ठीक सै भाई, इब तो मैं इसके कहण पै इसनै छोड़ू हूँ। जै आगै तै इसनै इसी हरकत करी, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। भीतर नै मर ले। अरे एक काम करियो सरपंच साहब, राजीनामा लिख द्यो अर उड़ै थाणा में साइन करण आ जियो। क्यों, रिपोर्ट हो रही है, हमनै भी म्हारी कागज की कार्रवाई करणी पड़ै है। ठीक सै जी। ठीक। चल बसंती। कंट्रोल में कर ले छोरे नै, ना किसे दिन मेरे हाथां तळै मर ज्यागा। ठीक है बाबू, होगी सो होगी, आगे इसका ध्यान रखांगे। ठीक सै बेटी, जिस घर में सीता जिसी भाभी हो अर राम जिसा भाई हो, वो घर सरग बराबर होया करै। या जिम्मेदारी मैं थारे ऊपर छोड़ूं सूं, ध्यान राखियो। ठीक सै बाबू। हो मात पिता नै जन्म दिया, तू अपणा फर्ज निभाइए रै। देवर, खड़्या होके रोटी खा ले, जो होगी सो होगी, इतना मुंह ना बणाया करै। भाभी, भूख कोनी, मेरी आत्मा मर ली। पुलिस आळे मेरे कितने बांगड़ मार लेंदे, पर भाई नै मेरे मारे, वो भी लोगां के स्यामी, या चीज मेरे बर्दाश्त नहीं हो रही। इसे चीज नै उल्टा सोच के देख, जै तेरे कोई बाहरला हाथ लांदा, या चीज मेरे बर्दाश्त हो जांदी? तू न्यू बता, तेरा माँ का जाया हूँ, जै तेरे दो थप्पड़ मार भी दिए, तेरा फैसला तो हो गया। अर देवर, एक बात बता, सारी बात ठीक सै, या वीडियो बणाई किसनै अर किसनै वायरल करी? या ए बात दिमाग में चाल रही है, इसा माणस है कौण, उसे का भेद लगाणा है। यो तो भेद ला के काढणा पड़ेगा, जो इतनी दुश्मनाई काढ रहा हमारी गेल्यां। और इसका मतलब पीछा करै कोई ना कोई, सीआईडी ले मेरी, ना बेरा पाड़ूंगा, कल फेर किमे ना किमे कांड होगा। कोई बात ना, घणी भड़क ना ले, जाके रोटी खा ले, समझ्या? तै नहीं खाओगा तो मैं भी नहीं खाऊंगा, या सोच लिए। खा लूंगा रोटी, पर उसका बेरा पाट गया ना, तो उसका इलाज करवाणा है बढ़िया आळा। पर कोई दिक्कत कोनी, तेरे गेल ही खड़्या हूँ, जड़ै तू कहेगा। ठीक सै तो फिर घाल दे भाभी रोटी। थम उड़ै गए भी, अर वो छोरा तो आड़ै गाल में हांडै था, पुलिस लेके तो कोनी गई पकड़ के? अरे उसनै माफी मांग ली, अर डिम्पल नै कई मारे अक्षय कै। अर संदीप भी न्यू बोल्या, छोड़ द्यो भाई, रोळा खत्म करो। जब सांप की मुंडी पै पां टेक दे ना, अर जब उसनै मारै नी, तो वो और भी जहरीला हो जाएगा। थमनै तो उसनै मौका दे दिया दूसरा, फिर करेगा वो किसे के लड़वा दे। तू सै लुगाई की जात, तेरी सोच में अर मेरी सोच में दिन रात का अंतर सै। जै इसकी जगह अपणा पवन होंदा अर गलती कर देंदा, जै उसनै थाणे में पकड़ के ले जांदे, तेरा अर मेरा जी कोनी दुख पावै, न्यूए उनके माँ बाप का जी दुख पावै था। गाम राम का काम था, फैसला कराणा जरूरी था। ठीक सै, तू तो करवाया फैसला, मेरै जचै थी, तू भेजणा ही नहीं था मन्नै। मन्ने के करा है? उसने हाथ जोड़ लिए, संदीप पै माफी मांग ली। संदीप नाइट गया पुलिस आली, बोला, जाओ जी। वो तो कल माणस मार के ना माफी मांग लेगा, फिर कड़ै बड़ांगे। बात बढ़ावै ना, इतनी बड़ी बात भी कोन थी। कोनी थी। वो गरीब का बालक बेचारा, तोड़ के गेर दिया उसने खानाबदोश ने। उनकी कहा सुनी पहला होड़ी है, जिद मारे थे उसने उसके। फिर शकल क्यां तै ना दिखाई उसने, इसा ए था तो मर्द। तू दूसरे रोला पे तो छो क्यों ठा री है? ठीक ठा री हूँ मैं छो। संदीप की माँ मेरी धर्म बाण सै और वो मेरी बाण का छोरा सै, मरवा दी उसने। हमने तो फैसला करवा दिया और तू उसने फांसी तुड़वा दिए जा। तुड़वा देंदी मैं तो, मन्ने लेके ना गया ना, उसका ईंट मार के सिर पाड़ के और मेरा तलाकी का। सान्नी काट ले, किमे ना धरा इन बातां में। किमे ना धरा इन बातां में, गया था पंचायती बनके, लुगाइयां तै भी भुंडा। देख, आड़ै लाग रही है, मैं सारा टोया, मेरी बनियान देख के दे दे, न्हा ल्यूं मैं। श्याणा, बनियान तो मैं बता दूं कड़ै धरी है, पर थारे ते एक बात करनी है। बोल, के बात करनी है, बोल। जो वीडियो वायरल हो रही ना, जिसमें संदीप पिट के घर नै आया था, वा वीडियो अपनी मधु ने बनाई थी। फिर या बात तू मन्ने आज बतावै है, हैं? तो मैटर कितना बड़ा था, सुलझेड़ा हो लिया। अरे कड़ै जा रही तू, कड़ै जा रही थी? मन्ने तो नू सुनी थी, पति और पत्नी सुख दुख के साथी होवे हैं, और मन्ने थारे ते सच्चाई बता दी, थमने मेरे थप्पड़ मार दिया। या कौन सी बात हुई? तन्ने सच्चाई तो बताई, फिर लेट कर दी। जै इस बात का बेरा पाटैगा चाचा कुंडू होर नै, अक मधु ने या वीडियो वायरल करी है, फिर? मधु ने वायरल कोनी करी, मधु ने बस मेरे तै ही दिखाई थी और किसी तै दिखाई भी कोनी, और उसे टाइम मैंने डिलीट करवा दी थी। तू तो बावली बात करे है, लेकिन लंबी बीज तो गेरया ए कोनी और सोमण नाज हो गया। जिब उसने वीडियो डिलीट कर दी तो वायरल कुकर होगी? जवाब दे, मन्ने बता। श्याणा, इस बात का तो मन्ने भी ना बेरा, बस इतना बेरा सै या मधु ने वायरल कोनी करी। ठीक सै, कोई बात कोनी, मैं तसल्ली करूंगा, मधु ते बात करूंगा। जिब गेहूं कटे ना और वो फूसका पड़्या हो है, कोई छोटी सी भी नू पतंगी गेर देगा तो वो बहुत बड़ी आग हो जा है। इसने नुए मान, इस बीमारी छोटी ना माने, या बड़ी बीमारी बन सके है। समझ गई मैं, पर मधु ने धमकाइयो ना, आराम तै बूझ लियो। अच्छी पागल है भाई, बाहण भाई का एक पवित्र रिश्ता हो है, उस आराम तै बिठा के मैं पूछ लूंगा के बात सै के नहीं है, किस तै वा मिला है, किसी ने किसी ने और ना कर दी हो, सौ बात सै। थारा गुस्से का आगे कोई रिश्ता काम कोनी आवे, धर दोगे तैड़ देसी। मैं बनियान टोहूं, कड़ै धरी। तेरा किस तरह धन्यवाद करूं, मेरे पै तो शब्द ए कोनी। के मतलब, के कहवै तू? घबराने की जरूरत कोनी, मन्ने बेरा पाड़ लिया। तू ए है वा जिन्ने वीडियो बनाई थी और लोगां दिखाई थी। ना, मन्ने तो वा डिलीट कर दी थी, भगवान की सूं। कोई ना, डरे क्यों है? तन्ने तो बहुत बढ़िया काम करया है। तेरी उस गलती ने ना मेरा जीवन सुधार दिया। मेरे भाई ने मेरे मारे और मैं देख आज ठीक रास्ते पर चल रहा हूँ। मैं हाथ जोड़ू हूँ। हाथ ना जोड़े, हाथ नीचे कर ले। क्यों जोड़े है? मेरे पे गलती होगी, मन्ने अंदाजा कोनी था या बात इतनी बढ़ जाएगी। अरे तन्ने सही करया है। आज जो भी हूँ ना मैं तेरी वजह तै, ना मैं बहुत गलत आदमी था, उल्टे सीधे काम करे जाया करता। इब बेरा है, मन्ने तेरे तै प्यार हो गया। तन्ने शर्म आवे है? गाम की गाम में भाण भाई होया करे, पर तू सुधरे कोनी। तू ये जितने भी शब्द बोले है ना, तेरे खातर मेरे दिल में जगह और बने है। और थप्पड़ चाहे और मार ले। और तन्ने के कही, भाण भाई? कौन से आपां एक जात के हाँ। कुत्ते की दुम ने चाहे कितनी सीधी करण की कोशिश कर ल्यो, पर वा सीधी कोनी होवे, आडी की आडी रहेगी। और तेरे तै लास्ट वार्निंग देऊँ, मेरे तै दूर रहिए, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। यो कर्जा तो तारे उतरेगा, कितना ही मुंह बना ले। के करण लाग रहे सो? अरे करूं के था, देखिए नीचे तो घणा फूट रहा है, ऊपर तो थोड़ा, इन्हें छांग दिया ते। यो तो काट दियो, मन्ने थारे तै अक्षय के बारे में किमे बात करणी थी। हाँ बोल, इब के कर दिया उसने? करया तो ले किमे कोनी, अर मन्ने मेरी बेबे तै बात करी थी, इसने उड़े भेज दिया तो। देख लिए, कदे आड़े जिसी पार गिर रहा सै, उड़े भी इसी गिरे। इस बात की मारी तो उड़े भेजण लाग रहे सां। और बहू भी जिक्रा करे थी, अक मन्ने न्यू बेरा पाड़ना है, अक या वीडियो किसने वायरल करी है। खामखा नै अड़ रहा होगा और पवाड़े ना हो ज्यां किमे। एक बार तो मुश्किल तै बात ठंडी होई सै, इज्जत बची है। जै मैं उन्हें धमकाऊंगा, फिर तम मैं कहण लाग जाओगे, अक इन्हें क्यों धमकाओ सो? अरे इब शांत बैठा सूं, तो देख ले, उका नया खुबेड़ा चालू हो गया ना। जब बात दब ली, फिर क्यों कुचरने करण लाग रहा सै वो? तो स्याणा, इसे बात की मारी तो कहण लाग रही हूँ, अक इसने बाहर भेज दो, बाहर लिकड़ेगा, दुनियादारी का भी ज्ञान होगा, काम सीख लेगा। ओ भाई, देख लो जो तन्ने करणा सै, मेरे तै मत बूझ्या कर उसके बारे में। तो स्याणा, थम घर में कोनी के, बाप सो उसके, पूछूं तो थारे तै गी मैं तो। छका दिया मैं उसने, इसी औलाद किसे का ना हो। कोई बात नहीं, जवान खून सै, हो जाया करे सै गलती। Our new भी सरपंच का छोरा सै, सरपंची आली मरोड़ तो रहवैगी थोड़ी बहुत। इस चीज का फायदा ठाण लाग रहा सै वो। मेरे में देखी आज ती मरोड़ तन्ने? सबके आगे हाथ जोड़ता हांडूं सूं। स्याणा, थारा तो सुभा कदे ती नरम सै, अर ऊं भी कदे थमने क्यां चीज की मरोड़ करी ए कोनी। ये आजकल के बालक सै, कोई बात नहीं। ये औलाद ना छोड़ा तो कोना मैं क्यां दिन का। ठीक सै, कर ले जो करे। कैंची लाइए। ले आऊं सूं, ले। इसने तो परे करो। तू आड़े के करे है? चला जा आड़े तै। क्यों? जाण खातर थोड़ी आया हूँ आड़े, कुछ पाण खातर आया हूँ। तू आड़े तै चला जा, नी ईंट गैल तेरा सर फोड़ दूंगी। वो टाइम अलग था, तेरे एक थप्पड़ खा लिया था। ईंट आट की तो बातें ना करे, समझ गई? छोड़ मेरा हाथ। कोनी इतनी हिम्मत है जो छुटवा लेगी। समझ गई? चिल्ला के गाम ने इकट्ठा कर दूंगी, छोड़ दे मेरा। चुप, चुप हो, चुप हो। गाम ने क्यों बुलाओगी? हैं? गाम ने बुलाओगी? गाम ने क्यों बुलाओगी? बोल। माँ! बाबू! मधु! क्या है? वो, हाँ? माँ, अक्षय घेर में आ गया। उसने हाथ पकड़ लिया मेरा, छेड़खानी करी उसने मेरी गैल। देख लिया के उसकी माफ करने का नतीजा, आज तेरी बेटी के ऊपर हाथ गेर दिया उसने। कही थी, साले ने फांसी तड़वा दे। किसे का भीतर का बेरा है के, के भरया है? हमने तो न्यू सोची सुधर जाएगा। बाबू, वो गंदी नाली का कीड़ा है, कदे कोनी सुधर सकता। उसने मैं सुधारूंगा। उसने बेरा तो पाटना चाहिए, किसी की बाहण बेटी ने छेड़ना के नतीजा हो है। बेटा, जै असली मेरा जाम्या होड़ा है ना, मेरा दूध पी रखा है, तो साला ने जिंदा ना गाड दे उसने। छोरा, मन्ने छोड़ दे बाबू। क्यां खातर बावले हो रहे हो? क्यों कानून ने अपने हाथ में लेने लाग रहे हो? इसा सै तो एक काम कर, पंचायत कर ले, आपे फैसला कर देगी। पहले पंचायत करी थी जब हो गया था के? हाँ? मरवाओगी के इसने? खून खराबा हो जाएगा। इब सुन लियो, पंचायत के फैसला करे ना, संतुष्टि मिले तो फिर मेरे लेके किम्मे करियो। बाबू, मैं के जिंदा हूँ? एक गुंडे ने सरेआम मेरी भाण छेड़ दी, मारूंगा, छोड़ूं कोनी। भाई पवन, समझण की कोशिश कर, यो ताता खून है, के बेरा के नाश हो जाएगा। अरे संदीप, मैं भी न्यू चाहूँ हूँ, यो खून ताता रह जा, कदे सीळा नहीं हो जा। बेटा, मेरी बात सुन एक बार, मेरी बात सुन ले एक बार। मौका देख्या करे इसे कामां का। ताता खून नहीं, इब तो डट जा तू। माँ, मन्ने छोड़ दे। छोरा। बावले हो रहे थम। इन्हें भीतर ले। चलो। मैंने को, मन्ने एक बार छोड़ तो दो थामी, मैं देख तो लूं कितना बड़ा शेर सो। भीतर लो, वो भीतर लो। अक्षय, अरे, अरे छोरे, मैं साला जी तै मारूंगा आज। के बात होगी? बाहर निकल। मन्ने के कर दिया बाबू? मारण चालण लाग रहा। के करा तन्नै मधु गैल? तो के करता बाबू, उस मधु ने वीडियो दिखाई थी मेरी, उसे ने बनाई थी। उसने वीडियो बना दी तो तू उसे छेड़ेगा, उसकी इज्जत का खेलेगा के? डट जाओ। क्या डट जा? शांति तै बात कर लियो, लोगां नै तमाशे दिखाण लाग रहे थम भी। तमाशा तो मेरा बना दिया इसने गाम में। वो छोरी नै छेड़ के आया सै, बेरा के के सुणनी पड़गी मन्नै। तो मैं कहूँ थी, इसने गाड दो उड़े, उड़े भेज दो। तो आराम तै समझा दो, मारने की जरूरी है? तेरी भाण गैल कोई इसा करेगा, तेरे ऊपर के गुजरेगी? हिमायती बणन लाग रहा तू, न्यू ना कहता गलत करया तन्नै। तो मैं समझा दूंगा, आगे तै कोनी छेड़ेगा उसने। बाबू, उसने समझाई तो घणी ए थी, इब ना ए मानै तो के करै? और गलत बात तो मधु की भी थी, उसने क्यों वीडियो वायरल करी बता इसकी? फेर गलती ना कर रखी सै इसने। तो बाबू, गलती करी थी तो माफी तो मांगी थी, इसी तो है नहीं अक भाई कति हमने सुणना छोड़्या हो, मारे भी थे इसके। बस बहुत हो ली है, ये बात ना ला दियो। और नू गरम होए तो काम कोना चले, नू देखो कि भी सुलटना कुकर है। सुलटाता है तेरा देवर है, करता है फैसला। ये बस एक काम करना पड़ेगा, मैं फांसी खा जाऊं हूं अर प्रेम तेरी माँ फांसी खा जा है। अरे करे गाम में पुलिस नै हार दी मन्नै, अरे इब घर नै चक्कर काटण लाग रही सै, इब आ लेगी। कोनी आण दूं बाबू, तम टेंशन ना लो, सरपंच है तू गाम का। ठीक कहो स्याणा, न्यू करो, उन नै आड़े ही बुला ल्यो और माफी मूफी मांग ल्यो, ना तो गाम में सारा बात फैल जाएगी। कित कित हाथ जुड़वाओगी मेरे, कत्ती भुगतूंगा इस छोरे नै मैं। तो के करां, इब जाम राख्या सै, के घेटी में गूंठा दे दूं इबे? अरे साले के हाथ पां तोड़ कर अरे घर नै घेर द्यां सां, कम तै कम ये हरकत तो ना करेगा। बाबू, हाथ पां तोड़े तै के काम चालै है, हैं? आदत आले की के आदत जाया करे, तुमने दाऊं बेरा है, कहते इसका ब्याह करा दो, ना तो बाबू नू करो, किते इसने नौकरी नाकरी पे भेज दो। भेज दिया सुसरे नै मासी डाला, गंदी औलाद। अरे एक बात और बता दूं थारे तै, जब घर तै बाहर लिकड़ गया ना, तो थारे पायां नै काटूंगा सां मैं पहला। ना बाबू, कोना लिकड़न देना। तू समझा दे भी, माणस मरवा के छोड़ेगा के? के समझा दे माँ, तीसरे दिन का काम हो रहा है। उन्हें भीतर रोक के ताला मार दे। सरपंच साहब, पिच्ची गुद्दी क्या कर रहा है? वो शेर नै रहा कोनी। इन घर के बड्डे आगे बेटा, उसकी के जरूरत थी? बड्डे जब ना गए, जब उन्हें छोरी के ऊपर हाथ गेरे, आड़े के लेण आ गया? इब भी किमे कहना सुणना बाकी है के? भाई हनुमान, जो भी अक्षय नै करा है ना, वो बहुत गलत करया है। हम शर्मिंदा हाँ इस बात पर। Our new मन्ना सोचा हमने कुछ करया कोन्या। उकी देही बधा रखी है बड़ी आली। चाचा, देही तोड़न तै जो मेरी बदनामी हुई है, मेरी आत्मा नै जो ठेस पूंची है, वो घा भर ज्यागा? मान्ना हाँ बेटी, भाण बेटी सबकी बराबर हो हैं। फिर आगे तै इसा काम वो कदे ना करेगा। अर मधु, जब तन्नै बेरा ए था, तो तू हमने सीधी आके बता देती। ये वीडियो वायरल करण का कौन सा मतलब था? उसका बस इसे बात का छो है, अक तन्ने उसकी वीडियो वायरल कर दी। भाभी, एक बात मैं भी बताना चाहूँ पंचायत का आगे। या वीडियो मधु ने नहीं, मन्ने वायरल करी थी। तेरे धोरे ये वीडियो कड़े तै आगी? मधु ने तो डिलीट कर दी थी। मैं मधु का फोन तै मेरा फोटो खींचण लाग रही थी और वो फोटो कट गया। जब मैं मेरा फोटो टोल लगी ना, मधु की वीडियो आ गई मेरे आगे। अच्छा, तो तन्ने रिसाइकल बिन में तै डाउनलोड करी है वीडियो? हाँ। हाय री माँ, तन्ने कती शर्म ना आई? तन्ने तेरे चंद व्यूज खातर वा वीडियो नेट पे गेर दी। किसे की जिंदगी भी खराब हो सके थी उसते, और हो के सके थी, होगी जिंदगी खराब, एक नहीं दो दो। शर्म आनी चाहिए तन्ने। ए बोड़िया, डट जा तू। बात नै और डालण लग रहे हैं। या सच्चाई तो थी, उसने उसके मारे थे, लेकिन मेरी भाण की इज्जत के ऊपर हाथ उसने क्यों गेरया? इतना कितना बड़ा सांड हो गया वो? पर इस बात का जवाब दो। मेरी बात सुन ले, इनका कहने का मतलब यो है कि गलती म्हारी छोरी की सै, उसकी कोन्या। नू ना कहते हम। तो क्या कहना चाहवा तू? हम तो माफी मांगण आए सां भाभी। कोनी देंदे माफी। खड़े, खड़े। ताऊ जी, इतने छो में ना हो, देखो। अच्छा, जब तेरी भाण होंदी, तेरी ननद होंदी, मेरा छोरा पकड़ लिया उसने, फिर के करो थमे? तो ताई, बात भी सुनोगे? बेबे, बेटी हमारी भी सै, बिगानी कोन्या। इस खाना को दोष भाण मानना है ना, तो मेरी बेटी के ऊपर हाथ कोनी गेरे। जब मेरा स्यामी हो ना, मेरा साला ना काट के सैनी बना दी उसकी, और मेरा आड़े दाब दी आंगण में। एक काम कर ले ना, तेरी छोरी छोड़ दे एक रात खातर मेरे धोरै, तै बेरा लग जा। तो मैंने किसी बात करने लग रहा है तू? ठीक कहूँ, के गलत कहूँ? लागे आगे, लागे। बेटा। हाँ? उठा छो। तो ताई, गलती मानन तो लाग रे। या गलती तू तो काल न बेरा नी के करके मान लेगा। कर देंगे बर्दाश्त। चुप हो जा तू। हनुमान, देख भाई, मन्ने और किमे दीखता कोना। इज्जत से तेरे पायां में धरूं सूं, अर बेशक मूधे खोसड़े करके मार दे मेरे, बस माफ कर दे के डाला। इसी इसी औलाद ने तो होंदा है घेटी में गूठा दे दे मेरी साली का। काटना कुत्ता पाला रखा घर में, बांधा तो जाओ कोनी। रुक भी जाओगे, गांव का सरपंच है यो। भाई, शर्मिंदा सूं। इसकी औलाद ने शर्म ना आई, मेरा बाप की इज्जत जागी। इसका के कसूर है इसमें? जै मन्ने किमे मानना हो ना, तू अर तेरी माँ भीतर चले जाओ। हाँ, मानू हूँ तेरे सब किमे, भगवान मानू हूँ, लेकिन फैसला नहीं कर लेगा, पहले बता दी है। करण तो दे फैसला इसने। देख फेर, इब का मैं जाऊंगी। आगन हो ले तू। हाँ, आगन जाऊंगी। हो ले। चलो थम भी। खंडू, सारे तो ऊपर होके मैं फैसला करण लाग रहा हूँ। पहली अर आखिरी गलती समझिए इसने। भाई, तेरा एहसान जिंदगी भर नहीं भूलूंगा। छोरे ते गलती होगी, उसने गांव में भी ना रहने दूं मैं, भेज दूंगा शहर में। वो तन्ने देखना के करना है, मेरी मेरी कोनी, इज्जत तेरी भी खराब हुई है, समझा ना इस बात ने। जाओ, हम कोई कार्रवाई कोन करां। भाभी, के करे है? दिखदी नहीं? मन्ने तो दिखे है, अर घणी ऐसी चीज है जो दिखे ना थी, बाद में बेरा पाट गया। किमे वीडियो बनाने का घणा ही शौक सै। एक तेरी मेरी बना लूं, कसूती वायरल होगी। के वीडियो? पीछे होके बात कर। कर्जा है, तन्ने मैं सिखाऊंगा। अच्छा, वीडियो वायरल होया कुकर करे और के करना पड़े है वीडियो खातर है, समझी? तन्ने शर्म आनी चाहिए अक्षय, तेरी भाभी लागू हूँ। तेरे भाई ने बेरा पटेगा तो तेरा क्या हाल करेगा? छोड़। तू बताण जोगी रहेगी, तबे तो बताओगी। बोल है। किसी की भाण बेटी ना के कोन छेड़ेगा तू। जाके यमराज पे फैसला करवाइए। तेरा बाप ने भी छाती में घा कर रखे थे और तन्ने भी। यो की कर दिया देवर, मार दिया यो। चल भाभी। राम राम दोस्तों। देखो, अपना समाज में इस तरह छोटी मोटी घटना हो जा है, जिस तरह इसने कोई छोटी मोटी मान ले किसी की गवाही दी, कुछ भी इनका मैटर था वो छोरी का जो हमने दिखाया इस वीडियो में, वो मैटर बिल्कुल छोटा था, लेकिन इन्होंने वो मैटर बड़ा बना दिया चंद व्यूज खातर। इस तरह कोई किसी की वीडियो ले लेगा और वो वायरल कर दे है, वो तो वायरल कर दे है, लेकिन पीछे देखो कितनी बड़ी घटना हो है। इज्जत सेती खिलवाड़ होया। एक बाप ने अपनी पगड़ी धरनी पड़ी, जो मुखिया सरपंच था। तो भाई, न्यू कहा करे, कौन किसे का पूत जगत में, कौन किसे की महतारी, ये स्वार्थ का संसार है। जिस तरह इसने तो अपने मान ले पीसे चक्कर में गेर दी, तो थम थोड़ा सोचो, इस तरह ना करो। बाकी भाई, हर वीडियो में हम बतावां हां, जिस तरह हम देखां ना समाज में और जो घटित हो रहा हो, वो ही हम बनाने की कोशिश करां हां। और नहीं के बनावां भाई, कॉमेडी हम बनाते कोन, पारिवारिक बनावां, थम सपोर्ट कर रहे हो, वह बहुत बड़ी बात है। जय हरियाणा, जय हरियाणवी।